जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं हेमलाल कौशल। मोला चिन्हत? वाह रे मोर फूलबतिया, तैं तो एकदम सूरजमुखी कस दिखत हस। भैया, ए दरी तनखा में भौजी बर अइसनेच वाले लाबे। टार भाई। भारी फबत हे भौजी ला। तैं ओला तख्ती देखायस कि तोर आंखी बहुत सुंदर हे, कि तोर ओंठ गुलाबी हे, कि एक बार मुस्कुरा दो। वो गुस्सा से फेर मुंह फेर लिस। सुन, मोर जंतर मंतर पूरा होय बिना कहूं आंखी ल उघारबे, त तोर मुड़ी में हाथ ल मढ़ा दूं, पट ले मर जाबे रे साले। हैं? बहुत अकन फिल्म देखे हो आप मोर, अउ सबसे ज्यादा हमर छत्तीसगढ़ के शोले बन गे हो। आज की डेट की बात करत हूँ, 2019 की बात करत हूँ। हाँ, झन पगली फंस जाना, ओमा मैं काम करे, बहुत सारे फिल्म में काम करे। अउ लोक कला के माध्यम, लोक कला की यात्रा मोर लोक मंच की यात्रा हे, तो आज 35-36 साल हो गए। बड़े बड़े लोक मंच के माध्यम से बड़े बड़े हमर पुरोधा मन के सानिध्य म रहि के थोड़ा बहुत कुछ कुछ सीखत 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 आज अतकापन हो गया। अतकापन काबर हो? आपके आशीर्वाद मिलिस, आपके मया मिलिस। तो मन में एक ठन बात आइस कि ये जीवन के ये सफर में अगर कुछ आप ला बताना हे, आपके मनोरंजन करना हे, तो ककरो माध्यम बने के बजाय मैं खुदे आगू आ जाऊँ, कइसे नहीं बने के बात हे। ये बात ला मैं अपन संगवारी मन कर रखे हूँ। तो मोर बहुत प्यारा प्यारा संगवारी मन हे, मोला किहिस, नहीं भैया, करबो। ओसने एक उदिम करे हूँ मैं ह, एक रचना रचे हूँ, एक मंच की स्थापना करे हूँ, राग अनुराग के, राग अनुराग कला मंच दुर्ग के। मैं एकर स्थापना करे हूँ, मैं नहीं करे हूँ, आप करे हो, आपके मया दुलार आशीर्वाद करे हे। अउ मोर साथ सहपाठी हे, मोर संगवारी हे, जो खांध में खांध मिला के मोर भाई बरोबर हे, नरेश यादव जी, नवीन देशमुख जी, हम तीनों कोई तो है ही हन, लेकिन हमर साथ राग अनुराग कला मंच में हम 32 से 35 कलाकार हन। वो कला मंच में चुनिंदा चुनिंदा कलाकार मन ह अपन नृत्य के माध्यम से, रिदम के माध्यम से, गायकी के माध्यम से बहुत सुंदर सुंदर कलाकार मन ह के एक लड़ी, एक हार बना हन, एक सुंदर से हार बना हन, अउ हम आप ला प्रस्तुत करना चाहत हन 25 अगस्त के डोंगरगांव में 8 बजे इतवार के। तो आप सादर आमंत्रित हो, झारा झारा नेवता हे, अउ आप ला आय लगही, मैं अधिकार पूर्वक कहत हूँ, काबर मैं आपके बेटा हूँ, आपके भाई हूँ, आपके भतीजा हूँ, तो अतका तो हक बनथे मोरो ना। तो 25 अगस्त के आप ला आना हे डोंगरगांव के मंडी प्रांगण में 8 बजे, जेमा आप ला हमर जो छत्तीसगढ़ के बड़े बड़े लोक कला मंच के जो माईमुड़ी मन, वो हमर पहुना हे। अब मैं आगू ल बता दूँ, तब मजा नहीं आही, तेकर सेती आप आवव, ओकर आशीर्वाद लेवव, अउ हमू ल आशीर्वाद देवव। तो 25 अगस्त के डोंगरगांव के मंडी प्रांगण में 8 बजे राग अनुराग कला मंच दुर्ग की प्रस्तुति, झमाझम प्रस्तुति। लेकिन एक बात अउ बतात हूँ आप ला, ये हमर उद्देश्य हे कि जीवन के अतेक भाग दौड़, तनाव भरे जिंदगी में हम तीनों भाई कोशिश करें, मैं, नरेश, नवीन, कि यार सब कुछ संस्कृति दिखावत, सब कुछ संस्कृति दिखावत हे, हमन कोशिश करबो। अइसे कहेन त नवीन का कहिथे, नहीं भैया, सब कुछ संस्कृति दिखावत हे, हम अइसे कुछ करथन कि जिंदगी के जो तनाव भरी जिंदगी, दुख के भरी जिंदगी, तो मैं थोड़ा सा अगर क्षणिक कोई हम हमर भाई बहिनी परिवार ला अगर सुख दे पाथन, तो हमर कला जीवन ह सफल हो जाही। वही क्षणिक आप लोग सुख दे बर, रात भर मनोरंजन कराए बर, सिर्फ हंसवाए बर, सिर्फ स्वस्थ मनोरंजन दे बर, पूरे परिवार सहित आप आवव, अउ हमर गारंटी हे, 101% गारंटी हे कि हम आप ला स्वस्थ मनोरंजन देबो, अउ आपसे पसर पसर अउ ओली ओली हमला आशीर्वाद दो। तो 25 अगस्त के डोंगरगांव के मंडी प्रांगण में 8 बजे आप आवा, राग अनुराग के 35 कलाकार के आनंद लेवा। नवा नवा गीत हे, नवा नवा ड्रामा हे, बहुत चुनिंदा कलाकार मन हे, वो कलाकार मन कहीं न कहीं तुम्हार भेंट होए होही, लेकिन एक कलाकार मन इहाँ आके एक हो गए हे। अउ आप आवा, अउ ये हमर 25 अगस्त के राग अनुराग के प्रस्तुति ला रात के 8 बजे डोंगरगांव के मंडी प्रांगण में आप ला देखना हे। अउ एक बात अउ बतात हूँ आप ला कि हमर मीडिया प्रभारी हे प्रकाश पटेल जी, अउ प्रकाश पटेल जी कोन हे? पीके स्टूडियो डोंगरगांव के, ये हमर मीडिया प्रभारी हे। तो एकर पीके स्टूडियो यूट्यूब चैनल हे ओकर, तो यूट्यूब चैनल ला आप ला सब्सक्राइब करे लगही। हमर राग अनुराग के, हेमलाल कौशल के, नवीन देशमुख के, नरेश के, वो जम्मो 35 कलाकार के गतिविधियां कइसे, ओकर गाना कोन से हे, वो मन कइसे प्रस्तुति करत हे, कहाँ कहाँ प्रस्तुति करत हे, कते गीत बढ़िया लगिस हे, कते ड्रामा बढ़िया लगिस हे, तो आप ला पीके स्टूडियो ला सब्सक्राइब करे लगही अउ नानचुक अइसे घंटी बरोबर रहिथे, ओला टुक ले दबाओ अउ पूरा आनंद लो, घर बैठे आनंद लो। लेकिन घर बैठे आनंद ले बर ना, आप ला एक आध कनी मिलही, अइसे हूम दे बरोबर। अउ आप ला पेट भर आनंद लेना है, तो 25 अगस्त का 8 बजे डोंगरगांव के मंडी प्रांगण में। लेकिन पीके स्टूडियो डोंगरगांव ला मत भुलाहू, ओला सब्सक्राइब करो और लाइक करो, शेयर करो। जय छत्तीसगढ़, जय जोहार।